जी वेलकम बैक हिकु दफ़ो ॿीहर भलीकार ईद स्पेशल ट्रांसमिशन में धरती टीवीअ जी असां ईद मल्हाए रहिया आहियूं पंहिंजनि सां गॾु ऐं ॾाढा सुठा असां वटि गेस्ट बि अचनि पिया। ब्रेक में वञण खां पहिरियां जेके गेस्ट हुया हाणे बि उहे ई आहिनि, मतिलबु हे सम्झो हाणे कोई चेंज थी विया आहिनि। नजमा काविश आहे असां सां गॾु ऐं तनवीर अली ॾाढो सुठो सिंगर असां सां गॾु आहे। छो जो नाज़रीन वरी चवंदा न हाणे वरी ॿिया घुराया हूंदऊं, मां चयो उहे न उहे ई आहिनि, उहे ई आहिनि। अक्सर चवंदा आहिनि हाणे वरी ॿिया घुराया कहिड़ा आहिनि। ब्रेक में वञण खां पहिरियां असां सां गॾु नजमा काविश बि हुई ऐं उहा ई आहे हाणे बि। तनवीर अली बि आहे असां सां गॾु। त नजमा काविश साहिबा जेकॾहिं तव्हांखे चऊं असां कलाम ॿुधायो बाजे ते ॿुधाए त वेंदसि पर छा नालो मां पर वॼाए न सघंदमि। बाजो मतां एतिराज़ करे बाजे ते रियाज़त त कंदा आहियूं न ज़ाहिर, पर मूंखे वॼाइण न ईंदो आहे। बसि पंहिंजा सुर ईंदा हुया अच्छा अच्छा जिन्हनि ते मूंखे रियाज़त करणी हूंदी, बाक़ी पूरो बाजो सॉन्ग वारो वॼाइण न ईंदो आहे। जीअं सॉन्ग जीअं कढिबो आहे माना पाण ॻाए बि माण्हू आहियूं रिहर्सल करण लाइ प्ले करे वेंदा आहियूं, बाक़ी गाने लाइ न। ॾाढो सुठो। तव्हांजी जेके धीअर आहिनि उन्हनि खे वणंदा आहिनि तव्हांजा कलाम? लतीफ़ो ॿारनि खे हिते उहो ई पंहिंजे जेके हूंदा आहिनि न उहे कंहिंजा बि न वणंदा आहिनि। उहो त ॿारनि की मुंहिंजी दाल बराबरि। उन्हनि खे ख़बर आहे त तव्हां सिंगर आहियो? इहा ख़बर अथनि। इहा ख़बर अथनि। ज़ाहिर नंढे हूंदे तव्हां लोरी बि ॾिनी हूंदी न, हुनखे लोली बि ॾिनी हूंदी, सुर में ॾींदा हूंदा उहा बि। न न उहो हिकिड़ी मशहूरु हूंदी हुई, अलाह मुंहिंजी नंढड़ी माना ई करे सुम्हारींदा न अंज में, बसि ईअं ई करे मासूम पवंदा। वाह वाह। ईअं जुगारे सघे थी पई। तव्हां ॾे ईंदा नंढा ॿार खणी माण्हू साईं, ॿार त रिझाए ॾियो असांखे रोअंदा, असां सां ईअं थींदो आहे अक्सर। असल में ॿार रिझाइण हिकिड़ो वॾो फन आहे। हा कंहिं कंहिंखे ॾात हूंदी आहे। कोई बि ॿारु रोईंदो आहे पंहिंजो हुजे पराओ घिटी में किथे बि, उनखे खणी पाण चुप कराए वठंदा आहियूं। अच्छा हा ॿार खे एक्सपीरियंस सुठो आहे मतिलबु तव्हांखे। ॿार खे रिझाइण जो मज़ो आहे पंहिंजो। वरी तव्हांखे त माशाल्लाह ॿार बि घणा आहिनि? माशाल्लाह तव्हां ॾिठा बि आहिनि सभई। हा बिल्कुलु बिल्कुलु। तव्हांखे त पोइ ख़र्च बि वधीक ॾियणी पवंदी ईद ते। हा उन्हनि जो नसीबु आहे, उन्हनि जे सदके मूंखे मिले पियो। सुठो आयो मूंखे बि। ईदी मुंहिंजी ईद ईद जी ख़र्ची मुंहिंजी। ईद जी ख़र्ची जेको बि गेस्ट ईंदा न त मां हुननि खे चवंदी आहियां त ख़र्ची ॾेई वञो, पर हे वठण ई नथो ॾिए। ईद जी ख़र्ची एॾी जमा करे छॾी आहे सुबुह लाइ, जेको गेस्ट ईद जी ख़र्ची ॾियो। नजमा ईद आहे, ईद जी ख़र्ची न वठूं? बिल्कुलु ज़रूरु, पर हाणे ईद जी ख़र्ची बि हाणे महांगाई थी आहे न, ॿार 50-100 में राज़ी नथा थियनि। 500 ॾियणो 500,000 ईद जी ख़र्ची यार। पर मां तव्हांखां 500,000 न वठंदमि, तव्हां घणा हिन खां वधीक वठंदमि। न 5000 वठंदी। 5000 ख़बर आहे त हिनजी पगार बि वॾी आहे, कमाइनि था अलाए करे बि। ज़ाहिर सी ॻाल्हि आहे न, त पोइ 1000 वारी ॻाल्हि त आहे ई कोन। बाक़ी नजमा सां ईदी त मां हूअं ई वठंदी आहियां। हूअं ई वठंदा हुआ, ईद खां बग़ैर बि वठंदा। हा ॾेई छॾंदी आहे, मना न कंदी आहे कॾहिं बि। ॾाढी सुठी ॻाल्हि आहे। त तनवीर अली साहिबु माशाल्लाह तव्हां जेको कलाम हुयो थोरो बैलेंस ॾियो था, इज़ी लोड वारा यार। जी जी। इहो तव्हां पाण लिखियो आहे कंहिं शाइर तव्हांखे शाइरी ॾिनी? इहो दोस्त आहे मुंहिंजो ख़ालिद गुल सुमरो, उनखे मूं विहारे करे ईअं बसि जस्ट होटल ते वेठा हुआसीं। हीअ धुन मूंखे वणे थी हिकिड़ी, इन ते मूंखे लिखी ॾेखारा। पर ख़्यालु जेको हुयो कॉमेडी हुनखे मां ई ॾिनो फर्स्ट वारो। ईद ॾींहुं वरी ख़ासि करे ईद राति खां वठी बैलेंस ऐं हिन वारा सॉन्ग कुझु विच में वधीक हलिया। मूं बि हिकिड़ो दोरेड़ो अची वियो न। गायो हुयो, उहो हुयो घड़ी घड़ी मिस कालूं ॾेई मूंखे तंग थो करे, अहिड़े टाइप जी हुई शाइरी। पर ॾाढो ज़बरदस्त सॉन्ग हुयो मुंहिंजो। उहो कयो बि हुयो पंहिंजो साद अलवी, हुनजो ट्रैक ठाहिया हुया। पर मतिलबु चवण जो मक़सदु आहे इन टाइप जी कुझु शाइरी कुझु वधीक। तव्हांखे बि कोई मिस कॉल ॾींदो आहे घड़ी घड़ी तंग कंदो आहे? विच में कोई, पर हाणे मां ब्लॉक करे थी छॾियां। ब्लॉक जो सिस्टम अची वियो, ब्लॉक वारो न कम था। न ॾाढो सुठो। त अॻे वाक़ई एॾो तंग कंदा माण्हू, मां सोचींदसि कजे छा, पर जॾहिं खां मोबाइल्स में सिस्टम आयो जान ई छुटी पई। पर वरी ईद राति खां वठी बल्कि ईद खां हिकु ॾींहुं अॻु में ई माण्हू पैकेज करणु शुरू करे छॾींदा आहिनि, छो जो माण्हुनि ॾे मैसेजिस करणा हूंदा आहिनि, फ़ोन करणु ईद मुबारक जा त मैसेज माशाल्लाह ॾाढा ज़ाहिर असांजा बिल्कुलु फनकार या असांजी उथणी वेहणी जिन्हनि सां आयो सभु विश सर्किल बिल्कुलु। अॼुकल्ह इहा सहूलियत बि थी वई आहे वीडियो कॉलिंग जी बि। डायरेक्ट माण्हू वीडियो कॉल ते ॻाल्हाए सघंदा, हिक ॿिए खे मुबारक ॾेई सघंदा, वधि में मिली नथा सघनि। मिली कोन था सघनि। अॻे त ईद कार्ड हूंदा, तव्हांखे त ख़बर न हूंदी, तव्हां नएं दौर जा माण्हू ₹3, ₹4, नजमा काविश साहिबा पुराणे दौर जी आहे, फिरोने दौर जी। असां वटि जॾहिं असांजी टीन हुई त असां ईद कार्ड केॾा ईंदा ऐं केॾी ख़ुशी थींदी हुन में। हाणे तोड़े 5000 मैसेजिस था अचनि व्हाट्सएप ते, दिलि बि ठाहे कोई मतलब तव्हां कार्ड खणी वेंदो ईद विश करण लाइ? बाबा ईद कार्ड पोस्ट जे ज़रिए। सीरियसली? माना ईद में जेकॾहिं 5-6 ॾींहं आहिनि न, असांखे ख़बर हूंदी पंहिंजी पोस्ट ऑफिस जी, सही, त 5-6 ॾींहंनि में ई ख़त मिलंदो। जंहिं जंहिंखे मोकिलणा हूंदा उन्हनि जा सभिनी जा एड्रेस लिखी पोस्ट करे। माना 20-21-22 रोज़े खां पोइ ईद कार्ड अचणु शुरू थी वेंदा। ईद कार्ड ईंदा, उन्हनि में वरी अंदरि लव लेटर बि ईंदा, शेयर बि हूंदा, छो जो माण्हू हर कंहिंखे फ़ोन बि न हूंदी हुई। ईद कार्ड वाहिद ज़रियो हुयो। ईद ते माना महबूब बि जेको आहे सो नाराज़ थियल जेको हूंदा उहे पर्ची पवंदा हुया।
ईद कार्ड मोकिले छॾियो। कहिड़ा पर स्टाइल हूंदा लॻल? तव्हां सौराब ॾिठो हूंदो हाणे वरी जीअं जीअं वक़्तु गुज़रे त पुराणियूं शयूं वापसि बि अचनि पियूं। अञा खणी कार्ड इहे सिस्टम न आयो आहे, पर ॿियूं इलाही मां शयूं ॾिठियूं आहिनि जेके पुराणियूं हाणे नवां ॿार जेके ॾिसनि था त उन्हनि लाइ उहा नवाण आहे। त असां चवंदा आहियूं अरे इहे त असां करे चुका हुआसीं जेको बाबा हाणे उन ॾींहुं तव्हां मां ॾिठो ॿुधायां अचे। तव्हांखे त स्टोर जी सफ़ाईअ दौरान VHS जी कैसेट निकिती स्टेट ड्रामे जी मुंहिंजी पुराणी 1992 93 जी। मूं वारो पुटु हैरान थियो ॾिसी, पपा हीअ छा आहे, हीअ छा आहे? मां चयो भई इहा वीडियो कैसेट आई आहे। पोइ वरी यूट्यूब ते सर्च करे ॾेखार, मां गूगल ते मां सर्च करे लिखियसि VHS कैसेट ऐं VCR जी कैसेट लिखियसि त उहा अची वई। थोरी अच्छा इहा भई बाबा इहा VCR हूंदी हुन में इहा पवंदी, इन ते जहिड़ा थींदा वॾा। हा बिल्कुलु। ऐं मूंखे यादि आहे जॾहिं माण्हू फिल्मूं वठणु वेंदा रेंट ते हा की भई फलाणी नई मूवी आई आहे, पोइ सभिनीनि खे 10-10 रुपया डिस्ट्रीब्यूट करे 100 ईअं 100 कबूतर वारो बि त हिकिड़ो दौर हुयो न, लेटर्स वेंदा हुआ अलाए छा हो करे। तव्हां ट्राई कयो? ट्राई कयो आहे? न मां बि ॿुधो आहे सभिनीनि खां न। ऐं कार्ड वारो ख़बर न, तनवीर खां पुछो साईं ख़त पकड़िया तव्हां कॾहिं? कबूतर में आया हो बिल्कुलु जेके बिल्कुलु। लव लेटर। हा हा बिल्कुलु। चूड़ियुनि जो दौर शौक़ सां, हाणे चूड़ियूं वणनि ई कोन थियूं। चूड़ियूं मेहंदियूं हा मेहंदी त ख़ैर मेहंदी हले हूंदी पई। पर मूं कोन उहो बि लॻाई। घटि माण्हू लॻाईंदा आहिनि। हाणे वञी तव्हां वञी पोइ लॻाईंदसि। मां बि हे ई यको सोचां पई, सुबुह मां हे ई ॻाल्हि कई न तव्हांखे। अॼु ईद वारे ॾींहुं लॻंदी मेहंदी। त शाम जो मेहंदी माना तव्हां लॻाईंदो ज़रूरु? बिल्कुलु लॻाईंदासीं। कंहिंजे नाले जी लॻाईंदा? पंहिंजे नाले। अल्लाह चंद मेहंदी लगाऊंगी मैं सजना के नाम। सजना के नाम की मैं क्यों लगाऊंगी, मैं अपने नाम की सजना पाण खे लगाऊंगी। चई छॾींदा। सजना अञा एंटर न थियो आहे तव्हांजी लाइफ में कोई मुंहिंजे ख्याल में। सजना मीन्स सजना साजन साजन। न न न साजन न न कोई न थियो नो कंहिंजी क़िस्मत ख़राब न है न। अच्छा हा बचल आहे कोई। अॻे मैडम नजमा काविश तव्हां मेहंदी ठाराईंदी हुयो, अॻे एन लिखाराईंदी हुयो? न मां सची ॿुधायां त इहो लव वारा जेके मोड़ आहिनि न, इन्हनि मां न गुज़री आहियां। अच्छा अच्छा। हा कोई वणी हो ईअं त ॿी ॻाल्हि आहे, बाक़ी लेटर वेटर वारो सिस्टम ज़िंदगी में मूं कोन सौराब ऑन दी मतिलबु रिकॉर्ड थी चवां माना हले पियो। इहा ॻाल्हि रिकॉर्ड ते खणी वक़्त सां कमु अचे। मूं कॾहिं ज़िंदगीअ में लव लेटर न लिखियो आहे। मिलिया त हूंदव कोन? मुलाक़ात पाण खे न लिखियो हूंदव तव्हां सिंधी कमज़ोर आहे थोरी, त तव्हां इंग्लिश में लिखंदा? मां मूंखे इहे अजीब लॻंदा आहिनि लेटर वेटर, वरी हुन में वरी अजीब ॻाल्हियूं। लेटर आया मां घणा? तो ते प्यार थी कयां, छा मरां थी या इश्क थी कयां या प्यार थी कयां। लेटर आया घणा हुया तव्हां ॾे उर्दू में सिंधी में? लेटर त इलाही आहे। इलाही आया, पोइ जवाब ॾींदी हुननि फाड़े छॾींदी हुननि। कहिड़ो हाणे फीलिंग्स बि त हुजनि। केॾो अरमाननि जो खून करे छॾींदो हिकिड़ो माण्हू खून सां पंहिंजे सां रत सां लिखी मोकिले, उहो फाड़े छॾिया छॾे डस्टबिन में। यार कहिड़ा माण्हू आहिनि यार, ॾिसो इहो दौर गुज़ारे आहियूं नी। ॾिसो एंटीना जो दौर। मुंहिंजी दोस्तूं लिखंदियूं लव लेटर त मां खिलंदी, मां चवंदी छा इहे इश्क विश्क हूंदो, छा इश्क बेकार जूं ॻाल्हियूं चवंदियूं। हा जॾहिं थींदे ई मां चयो मूंखे कोन थो थिए अहिड़ो इश्क। इश्क पंहिंजे पाण सां आहे न तव्हांखे। सीनियर आर्टिस्ट आहे, एंटीना जो दौर जी न। एंटीना हा हा त असांजे बचपन में एंटीना ई हुया। एंटीना ई हलंदी फेराईंदासीं। अरे अञा न आया साफ़ नजमा काविश जो चेहरो साफ़ नथो अचे। होॾां चवंदो नजमा काविश जो मेकअप न आहे थियल असल में। एंटीना फेराए फेराए तार छिनी छॾींदा। एंटीना त बाक़ी सारा जॾहिं त PTV हूंदो त एंटीना ई हुई न, ॿियो छा हुयो, एंटीना ते त हलंदो। उन खां पोइ डिश एंटीना आई। हा डिश एंटीना में बि तव्हां आयो? हा बिल्कुलु। डिश ते बि आयो? डिश ते बि आई। हाणे मोबाइल मां ॿिन्ही दौरनि में रही आहियां। हाणे मोबाइल में बि अचे थी, वॾे जुग जी हूंदा। ऐं हिन जे लाइ मोबाइल बि वॾी हुजे, हल्की फुल्की मोबाइल में बि न ईंदी आहे, महांगी वारी हुजे। महांगी मोबाइल आईफोन हुजे घटि में या त टेबलेट हुजे। हा पोइ त साईं वाह वाह सुभान अल्लाह। अच्छा तनवीर साहब, तव्हांजो जेको गाने जी वीडियो काई न ठही आहे छा? वीडियो पर्सनली का न ठही आहे चैनल जे हवाले सां, बाक़ी प्राइवेट ठही हूंदी आहे। प्राइवेट ठाहिया अथव कुझु ॿाहिरि वीडियोस? ठही हूंदी। हाणे गानो असां तव्हांखां ॿुधूं, उहो पहिरियों ई गानो जेकॾहिं ॿुधाए वेंदो? बिल्कुलु इनशाला, छो त उहो यादगार गीत हुयो। फर्स्ट टाइम तव्हांजो टीवी ते ऑन एयर थियो हुयो ऐं अहिड़ा प्यारा आर्टिस्ट असां हुन में परफॉर्म कयोसीं। अलीगुल मला डायरेक्ट बि कयोसीं ऐं ॾाढो बहितरीनु नमूने। जॾहिं पहिरियों दफ़ो फर्स्ट टाइम हुननि ॿुधायो न असांखे, असांखे ॾाढो माना सुठो लॻो। नए दौर जे हिसाब सां हुयो, 10-12 साल अॻु में जी ॻाल्हि आहे। बिल्कुलु थोरो बैलेंस ॾे उधार इज़ी लोड वारा इहो ॿुधायो त वाह मज़ो अची वेंदो। कयूं था बिस्मिल्लाह। नाज़रीन अचो त पुराणियूं यादूं थोरियूं ताज़ियूं कयूं ऐं थोरो बैलेंस ॾे उधार इज़ी लोड वारा। हीउ गानो तव्हांखे उन मोबाइल शॉप ते बि कमु ईंदो, हुनखे गाने जे अंदाज़ में चई सघो था, थोरो बैलेंस ॾे उधार इज़ी लोड वारा यार। जी साईं। वाह वाह वाह। इज़ी लोड सुञो आशिक़ हुयो सफ़ा।
अचानक मैसेज अची वियसि त हाणे माना कॉल कर माना हू रखंदो ई न आहे बैलेंस असल में हुनखे मैसेज जो पहुतो महबूब जो न प्लीज तो कॉल हू मी पर्स रखी आयो घर ॾे ओची अदरा चक्कर में माना ईअं भॻो वठी भॻो आयो इमरजेंसी आहे पर फोन त करणी आहे न आई हुनखे जुती हुनखे रुकेश के यार मुंहिंजो पर्स घर में अची वियो आहे मैसेज इहो आयो त प्लीज कॉल मी ॻाल्हि बि हाणे अची फाथो वो फातो राज़ी थियो आहे पर्स बि घर विसारे आयो हाणे इज़ी रोड वारे खे इलाज मिल थियूं उधार ॾे वाह अलाए उन मैसेज कयो हुनजे बाबा कयो हा इहो त पोइ नंबर ख़बर चेक पए करण लाइ ॾाढो सुठो माना इहा शाइर जेका तर्जुमानी कंदा आहिनि पंहिंजे एहसासनि जी इहो शाइर सां थियो हूंदो ईअं मूंखे लॻे थो ऐं ख़ूबसूरत प्रोग्राम आहे हिकिड़ो उहो ॾिसंदासीं सभु मिली करे चलो ठीकु आहे ब्रेक थींदी आहे उन खां पोइ प्रोग्राम खां पोइ वरी मोटी था अचूं थी सघे थो असां वटि महिमान ॿिया हुजनि इहो इंशाल्लाह ॿिया सस्पेंस हूंदा। आहे अलाए इहे वेठा हूंदा अलाए ॿिया हूंदा मिलूं था शॉर्ट कमर्शियल ब्रेक खां पोइ